हे गे डीजे पर नाचे हे गे छोड़िया तू त कमर हिलाई के हे गे डीजे पर नाचे हे गे छोड़िया तू त कमर हिलाई के हे कौन गे छोरा तोरा चुसलको ठोर में ठोर सटाई के हे किया गे छोरा तोरा चुसलको ठोर में ठोर सटाई के हे ठोर में ठोर सटाई के हे होठ में होठ सटाई के हे किया गे छोरा तोरा चुसलको ठोर में ठोर सटाई के हे किया गे छोरा तोरा चुसलको ठोर में ठोर सटाई के ठोर में ठोर सटाई के ठोर में ठोर सटाई के कमर के नंबर पर छौका के 36 कमर के नंबर पर छौका के 36 कमर के नंबर पर छौका के 36 चोली के साइज बुझाई छौके 32 मन डोला दे देखाई के मन डोला दे देखाई के कियो गे छौरा तोरा चुसल को ठोर में ठोर सटाई के कियो गे छौरा तोरा चुसल को ठोर में ठोर सटाई के ठोर में ठोर सटाई के सटाई के ठोर में ठोर सटाई के दीपक राघोपुरिया त गाना गाबै छौ दीपक राघोपुरिया त गाना गाबै छौ प्रदीप सुधीर गे बहुते चाहे छौ राजू रविंदर गे तोरे चाहे छौ ले तो नोट धराई के ले तो नोट धराई के चंदन चरण मा चुमा गेले ठोर में ठोर सटाई के कियो गे छौरा तोरा चुसल को ठोर में ठोर सटाई के presented by Ujala Music।